यार, मन्नै बैग कड़ै धर दिया ससुराड़े तो धर। अरे, सुणै के? मेरा बैग किन्नै है? यो रहा बैग, खाणा डालूं थी, खाणा पैक कर दिया है अर खाणा खा लिए टेम पर। तू एक बात बता, तन्नै किसती कही है खाणा घालण की? मन्नै कही है? तो खाणा खाओगे नी तो के भूखा मरोगे पूरा दिन? मेरी सासू रांड के, एक मारूंगा कनपटी पे, गुलगुला सी मुंह आली। रोटी पोणी आवै तन्नै? कदे उसमें बाल पो दिया, कदे इसमें बारी की सीख पो दी, कदे माचिस की सीख पो दी। क्या हो रहा है? क्यों कलेश मचा राख्या है? एक जोटा हो गया, बाहर तक सुणन लाग रहा है। ए माँ, बाहर जावै है, रोटी तो बणा के घाली है, न्यू कह रोटी क्यों घाली सै, बता के भूखा हाँ, तो मन्नै कही है के तेरे तै रोटी घालण की? मैं अपने आप खा लूंगा, खाऊंगा तो। तो कड़ै खा लेगा? और घर का खाणा की होड़ ना होया करै सै। माँ, इसका खाणा देख्या तन्नै? वो प्लास्टिक के चप्पड़ में घाल के दे दे यार। के बात सै बेटा, किसा रोला कर रहे हो? किमे रोला कोनी बाबू, बिना काम ना ना सुबेरा पहला दिमाग खराब कर रही है मेरा। क्यां तै? और के, मैं बैग टोण लाग रहा, बैग ले बताऊं रहा, रसोई में पड़ी है या। इस पर कदे तो घी खिंडा देगी, कदे किमे खिंडा देगी, फेर इसमें रोटी घाल लेगी, मन्नै इस रोटी की कही है नी। क्यां तै बेटा, रोटी तन्नै दिन में खाणी कोनी, बरती बरती है के? क्यां का बरती सै बाबू, बाहर खावैगा होटल में, इसनै मेरे हाथ की थोड़ी ना अच्छी लागै सै रोटी, रोज की रोज लेगा अर बोले होटल में खाऊंगा। भाई, होटलां की रोटियां तो पार ना पड़्या करै, काम चालैगा घर की रोटी खाए। दे बेटा, सही आदमी होगा ना, तो होटल की रोटी कोनी खावै, घर की रोटी खावैगा। अर जिसकै बीरबानी नहीं है ना, वो भी खुद बणा के खावै है। अर तेरै तो माँ भी है, बहू भी है, कसर किस चीज की है? एक बात बता बाबू, ये बुढ़ापा में मेरी माँ नै कांधा अच्छा लगूंगा के? अर या रही बीरबानी, इसनै रोटी पोणी आवै है? आपकी ढाळ उनमें सुगलेड़पण घाल देगी। अच्छा, फेर एक काम कर, तू एकला क्यों खावै? सारे घर कां नै ले चाल नै, होटल पर सारां नै खुआ रोटी, फेर बेरा पाटेगा कुकर कमाया जा सै। हाँ, तो सारे घर के घरां खा लेंगे, इन्हें तो पसंद है तेरी रोटी। हाँ। मैं जाऊँ ना, ओड़ा स्टैंडर्ड के लोग आवैं हैं, तू घाल के दे दे उसमें टिप्पन में, हैं, उसमें पसीना पसीना ये सब उंडा हो जा। तेरे तै न्यू कह राखी है, रोल पेपर ले रहा के उसमें घाल के दे दिया कर ना, फेर भी कोनी देवै। बड़ा ले राख्या सै। फेर एक काम कर, रोटी रोटी क्यों, तू मन्नै भी बदल ले ना, कटै रहण दे, कोई सोणी रोटी पो उसनै लिया। हाँ, किस्मत में कोनी, जै लिख राखी हो ना तो बदल ल्यूं टाइम तै पहला। डट जा, काला मुंह वाला तू, आपकी शकल को देखने। हाँ माँ, तो हम भी लाग जाए सुबेरे पहला। बस दिमाग खराब कर दे, उरे की उरे साबत दिन मेरा दिमाग खराब रहेगा। अरे बैग ना आड़े पड़ा रे। ले जाणा हो तो ले जाणा, टाल कर दे। मरेगा भूखा। हद होगी किंगर पा तो। देख के दिख रहा है इस लिंगरे नै। आए माँ, यो तो छोटी नौकरी लाग रहा है, लाग रहा है डीएसपी तो के करै? तन्नै अर मन्नै तो जम्मा नहीं बूझै यो। यो सारा गाम का आग लगा दे। काला मुंह वाला। ना खाण दे, मैं खा लूंगी। खा लिया बेटी, अर धर ले भीतर, अर आण दे आज उसनै, उसनै देखूंगा पहले। स्याणी, देख के सुथरी बहू आ रही है, अर सारा दिन काम का लागी रह है, फेर इस टिंगर नै बेरा नी के दिख रहा है। 8-10 हजार रुपये कमावै सै, अर बाहर का लोभ करै है, न्यू कुकर पार पड़ेगी इस टिंगर की? बात तो ठीक कहे स्याणी तू, जिस घर में काले पुलथीन आण लाग जाए ना, वो घर बस्या कोनी करै, वो उजड़्या करै। अर यो आण दे आज छोरे नै, समझाणा पड़ेगा। समझा लियो, थारे पर समझाया जा तो, म्हारी तो मान्नै कोन्या। लियाई के लासी तू? हाँ, लासी तो लियाई, न्यू कहूं थी। हाँ। या खोला किसे कर्म की हाथ ना लाग रही, इसनै दे के ना कोई बढ़िया ढाळ की खोला लियाओ। ले तो आऊं अर इसनै बेच भी दूं, इब तो या भांग का भाड़ा जागी, दो पीसे उठे तो कोनी बिसके। अर ना इतना ब्योंत, यो कमावै है, यो गला गला लावै है। बात तो थारी भी सही है, चल कोई बात ना। और काम चालै इतना चला ल्यां। चला ले रे, मैं जाऊं हूँ खेत कानी एक बे। तो रोटी तो खा जियो, लासी भी लियाई इब तो मैं। खा लूंगा। म्हारे आली मोटर के बेरा नी के आग लाग रही है, लोगां की मोटर नी इतना पाणी ठावै, अर इसकी हथेली अर वा प्लेट पा जे नी तो सुथरा काम चाल जे। लोगां की मोटर इतना पाणी कोनी ठांदी, या डिग्गी लग्गा चूस मार जेगी। के करूं, साफ करके देखणी पड़ेगी, काम चालै तो। यो कोनी कामयाब ओए। क्यां तै कामयाब कोनी? काला मुंह आला साबत दिन उल्टा बोलेगा। तेरा तो धोला मुंह होगा, फेर चला के देख ले, जब पार पड़ जा तो। चलाण खातर ए काढ़ी है बाहर, फेर इसकी वा प्लेट वा हथेली बेरा नी कित खूरी है, पा जे तो काम चाल जे सारा। इसकी हथेली भी और इसकी वा ऊपरली प्लेट भी खेत आला नलका के ऊपर बेड़ राखी सै, उसकी टूट गई थी। ये बता। अच्छा, जदे तो पाई कोनी, सारे घर में झक मार ली मन्नै। न्यू कर, आसी चला जा अर इसका सारा सामान लिया, इसनै फिट करांगे, जद जाके पाणी भरांगे। क्यां पै फिट करेगी इसनै? टूंटी आली नाली पै बेड़ांगे, मोटर पाणी तो कोनी ठांदी। इसने उसके ऊपर बेड़ के, नहीं ती फेरेगा कुण है? वो टेम जा लिया इबे। अर दूसरी बात है, इस मोटर में गड़बड़ पाओगी, 5-1 हजार रुपये कढवा ले तेरे खाते में तै, बड्डी मोटर ले आऊंगा, सारा पाणी बगा देगी सीत के नै। मैं चलाऊंगी और कौन चलावेगा? और उससे ज्यादा पाणी भरेगी या। या कितने ड्राम फोड़ दी नै, इसी तो नाली भी कोनी बेड़ राखी पाछली, क्या खातर उसती भींचे सै, इसकी चूस की ज्यादा ताकत होया करे है, मोटर के हिसाब की लाइन सै या। फिर तू के कहना चाहवे है? मैं कोनी कढवा के ल्याऊं मेरे रपिये, कदे उन पर निगाह टेक रहा हो। अरे तेरी सुसरी रांड, उसमें तो वा सरकार काट लेगी उल्टे, वो लाडो योजना आले हो, कढवाने जरूरी हो हैं। किमे कोनी काटदी, सरकार काट लेगी, ल्यार जदी बका के कढवा लेगा मेरे रपिये। थोड़े घणे कट्ठे होण दे, मेरे काम आओगे, सूट सप्पे ले आऊंगी मैं। हाँ? ऐ के? सूट थोड़ा घातण पड़े है, सूट सूट ले आऊंगी, सारा दिन रांड का काम करण की कोनी। आड़े मोटर भिड़ जाएगी, बाज तक कोनी आओगे, बटन दाब के भीतर बैठ पे लोटी है तू, आपे भर देगी। फिर तू लिया नी, तेरी के झोली पाट रही है, इतना तो कमांदा होगा। देख, ताजे ताजे नहीं आ रहे हो यहाँ, मन्ने खर्चा बतेरा कर दिया सै, इब गेहूं आ जाएंगे मेरे, फिर उल्टे दे दूंगा तन्ने। रहण दे, या ले दे, मेरे समझ में कोनी आंदी। देवेगा तू गन्नी बाद में। अरे फिर तू के बाहर की सै, इसे ढूंढ में होगी, और वो मोटर भी काम आओगी। मन्ने कोनी बेरा, मन्ने तो यो ठीक करवाणा है, कम रुपया में सद जेगी, ठीक सै। इसका बढ़िया नाली नोली बेड़े बात, तेरे सिर तै ऊपर जागा यो, कुकर फेरेगी थी लटक लटक के। अच्छा, इतनी भी छोटी कोनी मैं जितनी बकवास मारे तू। पर उसकी तो ऊं सीधी नाली काट राखी, पोटीशन नहीं बनाना पड़ेगा इसका, 1.25 इंची नाली इसका वहां लागेगी। कोई ना, मैं तो पिड्डा पाड्डा लगा के ऊंची हो जाऊंगी, तू यो काम करवा के ल्या। मेरा बस की बात कोनी, यो बस स्टैंड के ऊपर मिस्त्री रहा और उसके धोरे सारा सौदा लिया। बस, लहर जदी लांगड़ काट जाएगा, जो भी काम करना हो, लुगाई नै करना पड़े। बता, शर्म तो रह रही कोनी, मैं ले जांदी सुथरी लगूंगी। या लाइट आ गई, चाकी चलाओगी के? चलाऊं सूं, इसमें तो बाद में ही देखूंगी। सुना है के? हाँ, आगे के? हाँ, आ गया मैं तो। बैंक में 12,000 रुपये है ब्याज। 12? हाँ, और तड़के तड़के आखिरी तारीख सै, जा आप ही तड़के भर देंगे ना, तो अपना सब्सिडी भी आ जाएगी और अपना खाता भी सही रह जाएगा। और जा आप तड़के नहीं भरे ना, तो अपनी सब्सिडी भी मरेगी और आप डिफाल्टर भी हो जावांगे। 12,000 क्यां के बना दिए? जब तो न्यू कहते ब्याज कोना लागता। अरे पागल रांडे, के लाग गया? 12,000 रुपये घणा ब्याज कोन, 2 लाख का साल भर में 4,000 रुपये सब्सिडी आ जाएगी। और जब भाईचारा पे ले रहे होंदे ना पी, तने छड़की फेंक दे रे और अपनी बेइज्जती करे रे न्यारी। या बात तो ठीक सै थारी, फिर रुपये तो कोनी घरां, भरांगे कड़े तै तड़के? या भी ठीक है। माँ, 4-1,000 रुपये तो मेरा खाता में पड़े सैं। ये लाडो योजना वाले आए थे ना, वे मैंने कढवाए कोन सैं। 4-1,000 तो मैं दे दूंगी कढवा के। चार एक तो ये बहू पे थे, वो मेरा वाली पलसण का और बेरा नी कद आग लगेगी। 3-3200 हो जे रे, 7200 के रुपये हो जे रे, बहू वाले मेरा वाले मिला के 5-1,000 रुपये और बाहर तै ठा लूं रे। बाहर तै क्यों ठा लोगे बाबू? हैं, उन पे ले लो, कमाण लाग रे, रोज बाहर रोटी खा के आण लाग रे, क्यों घर ना खर्चा नहीं दे सकदा वो? कोई बात ना, सोमबीर नै आण दे, सांझ नै बात कर लेंगे, दे देगा किमे वो भी। वो तो भगवान जिसे चेक काटेगा, मन्ने बेरा है। तो फिर और किसका न ल्यावांगे? लेण न मन्ने तो मेरा प्रबंध बनाना ही पड़ेगा। और तामी उसका भरम में हो, उस पे भी देख लियो, किसी की टाट काटेगा। बाबू, टोकना तो पड़ेगा, और जब नहीं टोकोगे ना, तो जम्मा हाथ तै लिकड़ जाएगा। उसने के टेंशन सै घर के खर्चा की, अपना खावै सै, उड़ावै सै, हैं? थोड़ा सा छो मा के कहा करो उसने, जब जिम्मेदारियां का एहसास होगा उसने। बेटी, कौन बाप न्यू चाहवे है अक मैं न्यू धक्के खांदा हांडूं? अर एक बाप न्यू सोचे है अपनी औलाद पर जिम्मेदारी आ जे। कोई बात ना, आ जा छोरा, किमे न किमे तो देवेगा। और बाकी थारी सलाह है, किसे और पर पूछते हो तो। ठीक सै ले स्याणी, मैं तो पूछूंगा किसे ने, फिर तामी उस पर ले लियो पीसे, जब वो दे देगा ना, तो मैं अगला के उल्टे दे आऊंगा, फिर अपना ब्याज कोन लगेगा। ठीक सै ले। और मैं जाऊं हूँ, देखा पूछूंगा किसे ने जाके। ठीक सै, जा आओ। हाँ। माँ, आज सांझ नै ना, दोनों जणी गेली पड़ांगे उसके, किमे तो लेवांगे, न्यू ढीला कोन छोड़ना है। ये ढीला तो कड़े छोड़ा हाँ, फिर भी नकटा हो रहा है, फिर टोकां जरूर गे। हाँ, बिल्कुल, देने पड़ेंगे उसने। देगा वो तो उसकी मर्जी सै। ये सानी तो बे दी। या डांगरां ने बांध दूं मैं। चल बांध दे, मैं पाणी घाल दूं। ठीक सै। मर्रे साला की जम्मा जाम हो रही। प्रदीप। हाँ बाबू। के करे बेटा? किम्मे कोनी, मोटरसाइकिल स्टार्ट कोनी था। ए बे उरा आ ना। उरा ही तो बता दे, सुनत सही। वो ऊपरले किल्ले में बेटा, नहर में पाणी आ रहा है, वो में पाणी लुआ दे, मेरे कड़ में दर्द हो रहा है बेटा आज। एक बात बताओ बाबू, थारा खेत में यो पाणी क्यों लुआवेगा? क्यां तै बेटी, मेरा के छोरा कोनी यो? इतना ही छोरा के बारे में सोचो नी बाबू, वे दो किल्ले लेके कोनी बैठो थाम, एक एक दोनवां ने दे द्यो। बेटी, जब किल्ले ले रहा हूं ना, तो थारा कोई खर्चा कोनी। भात में, पीलिया में, गोडा नुआण में मैं जाऊं हूं, अर चाहे उस छोरे ने भेजूं हूं। रहण दे बाबू, कितने के भात भरने हैं? भात तो कदे क्लियर होए, इब के करोगे जमीन का? अरे तो फिर के ज्ञान हो गया? मेरे माँ बाबू जी में है ना, एक किल्ला उस भाई पे ले रखा है, एक मेरे पे ले रखा है। कोई बात कोनी है बाबू, मैं पाणी लगवा दूंगा, हैं? क्यां खातर लुआ देगा? कोनी जाणा ओड़े, ठीक सै? न्यारे घर, न्यारे बारणे, कदे न्यू कोनी कहंदा ले तनखा ले ले बेटा। बेटी, किमे जोड़ू हूं तो इन्ने खातर जोड़ू हूं। मैं छाती पर धर के कोन ले जाऊं, जिस दिन पां पसारूंगा उस दिन आधे आधे होने हैं। रहण दे बाबू, जिसका सिर में रहवे नी, सारे रपिये जो भी कमाए ओड़ उनने देवे। थारे मरे पाछे कोई आधो आध कोनी करे, अगले आपके कने धरेंगे। देख ले बेटा। देख ले बेटा। बाबू देखणा के, तू मेरे धोरै फोन कर दे रही है, ले मामला ही खत्म कर, आणा ही कोन था तने। बेरा तने कली आ री मेरे पल्ले पड़ रही है। हाँ। कोनी मिलाणे आंदे मने ये फोन। घणी मेर आवे है, फिर क्यों न्यारा होया तू? पड़्या रहवे इनके कने। तो फिर के बात होगी, गाम में गाम बस रहे न्यारे होके तो, इब इसका मतलब उनकी बोल चाल कोन्या। फिर बोल चाल है नी तो सुथरी राखो बस, काम धंधा खातर नी। अरे जमीन तो म्हारी ए होगी, पाणी का ओसरा ही म्हारा है। ये मेरे बाबू के कड़ में दिक्कत रहो, पाणी खराब जाएगा, लोग सुआद लेंगे। चल ठीक है, तू पाणी लगाया होगा, दिहाड़ी देगा यो तन्ने? के बोरी गेड़ेगा तेरे? करड़ा काम है भाई, घर के कामां में भी दिहाड़ी। वो बोरी भी थारी ए है, और वा दिहाड़ी लाओगे और करोगे, वा भी थारी ए है। बाबू, कहण में और करण में काम बहुत अंतर होया करे। ठीक सै नी, म्हारी ए सै तो आधा अनाज गेड़ के जाया कर, फिर तो मैं मानू, एक दिन भी ना रोकूं मैं इसने जाण तै। तो बाबू खातर चाह बना दे पर। क्यां खातर बना दूं? भोरा भी ना बनाऊं, मेरा तो सारा काम पड़्या सै। चाह बना दे। मैं कोन पींदा चाह, और वो पाणी आली मदद करा दी। आ जाऊं बाबू मैं। हाँ, मैं जाऊं हूँ, और मैं आस्ते आस्ते जाऊंगा, इतना आ जाइए तू। ठीक सै तो, यो आया मैं। ठीक है। खामखां की साई ना लेवा तू, मैं कोनी जाण देंदी ओड़े। अरे तन्ने अकल कोनी है के, कदे भी कोनी आओ के, मैं तन्ने कहण रहा, अपना ही काम होगा, लोगां ने क्यों स्वाद देण ला रहे हो? के बात? एक दिन 500 रुपये मांगे थे, मनियारी आ रही थी, टप देणी नाट गया। दोनों बहुआं ने बराबर देणी चाहिए तनख्वाह। के तनख्वाह, तनख्वाह पे जूत बजा रखे, के उड़ाल भाई क्या हो, कर ले काम जो करना किमे। अब भाग गया हो, बेरा नी इस आदमी का कद समझ में आवेगी। 5000 रुपये दो। शर्म आवे किमे तन्ने? ऊपर तै आया है आंदे। बहू के क्यां खातर मारे है, हैं? मैं बेफालतू की बात करे सै, इसने बेरा सा घर तै बाहर लिकड़ गया सा, हर जांदा ने टोका या। के टोक दिया इसा? पीसे तो मांगे होंगे, और के गलत मांग लिए? काम सिर खर्च करेगी। के काम में खर्च करेगी माँ, एक बार बताओ तो सही मेरे ती। वो डांगरां आला बरंडा बनाया ना, जब मेरे नाम मन्ने लोन लिया था, उसका ब्याज भर के आणा सै। तो माँ, लोन तन्ने लिया था तो तू ए भरेगी, मैं थोड़ी भरूंगा इब। तो तू जाम्या किसने था? ऊपर तो पड़्या था के? और तेरी कमाई पे मेरा हक नहीं होगा तो किसका होगा भाई? माँ, बात थारी ठीक सै, लेकिन घर में ही तो खर्चा लगदा होगा। कदे के खर्चा करे तू, हैं? एक बात था, ये माँ बाप दुखी हो रहे हो, बाबू ने पड़ोसियां के चार बार मांग आया, तन्ने शर्म आ, के सोचेंगे पड़ोसी, अक डोड डोड कुंगर हो रहे हैं और इनका बाप पीसे मांगदा हांडे है। आप है ना नौकरी करो हो, आपका हक बना है माँ बाप का हाथ में तनख्वाह देने का, हैं? मेरे तने एक तो फालतू की जबान ना लड़ाओगे, मेरा कोई हक नहीं बनता। क्यों नहीं बनता? मैं मेरे खर्च ठाण लाए रहा हूँ ना, बतेरा हूँ मैं बस। या नौकरी लागे हो ना, या इन्हें ना लगाए हो, पीसे ठा ठा के कुकर दुखी होए हैं, नू बेरा थमने। हाँ, ये तो ओड़े गए थे ना, हाथ जोड़ के कही थी, म्हारे बेटा नौकरी दे दो। अरे डट जा। मेरी मेहनत थी वा। तेरी मेहनत है, तू और जोड़ कर दिया, पाल पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, नुए जब नौकरी मिली होगी। तो माँ, ये तो हर माँ बाप का कर्तव्य हो है, अपने बालकां ने पाला, पोसा, पढ़ावे, लिखावे, वो तो हमने करया है। ठीक है बेटा, माँ बाप के फर्ज हो है। औलाद का तो किमे फर्ज सै ए कोन्या। हाँ, तो मैं निभाण लाग रहा, मेरा फर्ज है। कौन सा फर्ज निभाओ भाई? कोई चवन्नी दे सै घर में, कोई सामान ल्याओ सै घर में? माँ, परसों तो 1 किलो चीनी ल्याया था, उस तै पहला दो माँ चाय पूड़े ल्याया था, उस तै पहला वा हल्दी के पैकेट ल्याया था, उस तै पहला जीरा ल्याया था। शाबाश बेटा, ये 5, 7, 10 रुपया की चीज ल्या के ने गिणान लाग रहा सै। ये तो पड़ोसियां कै तो उधारी भी मांग ल्यावां, वे भी दे दे हैं। माँ, जद ये रुपये लेके आवां ना, मतलब और तो सामान लेके आवां, जद मन्ने बेरा सै कितने रुपये लागे सै। तमने तो 1 मिनट लागे है, बस मुंह म्ह तै काढ दो हो, आज मन्ने यो चाहिए, आज मन्ने यो चाहिए, आज मन्ने यो चाहिए। अच्छा बेटा। वो बाहर होटलां पे रोज रोटी खावे, जब कितने पीसे आ जाए तेरे धोरे? हाँ, मन्ने बेरा था, मेरी सासू रांड उस बात ने कद ठा के ल्यावेगी। अर ले आई तू। दाऊ उठावांगे। हाँ, तो दाऊ रोटी पो लिया कर फिर, क्यों उसमें क्यों या तो तेरे बाल पड़े पावे हैं, क्यों या उसमें इतनी फूक दे वे इनने? आ तो घी में तेरे आगे बाल आ जा, म्हारे आगे तो कदे ना आया टूक में। पूरी तनख्वाह अपने ना माँ तै देणी पड़ेगी, माँ चलावे घर का खर्चा। मेरे पे 1 रुपया नहीं है, अर ना मैं किसे ते रुपया देंदा। बात होगी खत्म बस उरे। अर बेफालतू के मेरे गेल ना बहस तो करो ना। बहस भी हम ही करण लाग रहे सां, तो तू बता दे, तेरी तनख्वाह जा कड़े सै सारी? माँ, सुबेरे पहला आदमी घर तै बाहर लिकड़े ना तो टोक्या नहीं करदे। हाँ, हम बिल्ली सां जणू तेरा रास्ता काट दिया। वो कड़ा मारया करे ना, वो ही मारो था मेरे। हर आदमी भाई न्यू सोचे है, घर तै बाहर लिकड़ूंगा, सुथरे ढाला काम करके आऊंगा, लेकिन तम ही, मेरे तै यो चाहिए, मेरे तै यो चाहिए। आदमी जाण कोन दो, उस तै पहला 100 इंसान यो ल्या दिए। हद होगी भाई सिंगर पे। हाय माँ। सोचा थे ले ब्याह था दिया, अपनी जिम्मेवारी समझेगा, पर ना, इसने तो कोई मतलब ही कोन्या। के खा के जम्या था अपना यो? ये के आज खा के जम्या था? बेरा नी कड़े गया तो। सुना है के? सुना है? हाँ। ले ये 5000 रुपये ले आया हूँ, धर दे। और ना गोली नहीं दूंगा, थोड़ी बार में खाते में गेर आऊंगा। ठीक सै, खाता में तो गिरा दियो। आज तो टिंगर भी बहू गेला खूब तो लड़या है। हैं। और मारी भी बहू का। मारे? हाँ। क्यां तै? पीसे मांगे थी। हैं। बस तमने बेरा है, पीसे तो सै कोना। पीसे कड़े तै आवें थे उस पे, पीसे तो होटल में जा है, उन्हें भावे है होटल आली तरकारी, अपना आली लाल मिर्च उन्हें क्या ना अच्छे लाग गए थे उसने। तो के करूं, मन्ने तो घणी सुणाई है, फेर भी न्यू बोला, मेरा दिमाग खराब ना करो, जब घर तै बाहर जांदा हो तो टोकणा जरूरी है तमने। अरे कोड़े, प्रदीप के गया था मैं, मेरी तो महाभाषण कोई नहीं, वा बहू मह पड़ी मरे जमा, बोला, तम तो 2 किल्ले ले रहे हो, 2 किल्ले ले ही बैठे हो। हद हो री सै, वे अपण ले 2 किल्ले रड़के सै, उनमें पाणी लागदा ना पात लागदा ना, बस सिर समड़ी बूझ्या है, वे दाणे हो जा तो हो जा किमे, ना टाल सै। न्यू कह दे रे, न्यू कह मरया पाछा ना थम ए बोओगे, छाती पर धर के कोना ले जावां हम। कही थी, बोला, पलसण लेवे तू, तू तेरा बेटा ने एक भी पलसण कोन देंदा। मखा बेबे, जिस दिन मर जावांगे ना, उस दिन आधा आधा होगा। और पिलसण कौन सी, न्यू कह हम ही खर्चां हां, वे भी घर में ही लागे सै। या बात उसने कोन दिखदी। दिखे क्या ना थी, बेरा कोनी इतनी बैर भावना क्यूकर हो रही है इनके बीच में। बोला, म्हारे के तू बोरी गेर के जाओगा, न्यू सै, न्यू सै, मैं कोन जाण दूं, के मन्ने दिहाड़ी मिलेगी मेरा खसम ने। हद होगी, न्यू कह सारी उम्र हमने भी तो हाड पेल पेल की ओड जोड़ करे हैं कमाण खाण जोगे, इब भी म्हारे पे उम्मीद राखी जाओगे के हम ही थमने किमे पीसे दे ली दिया कमा के देवां। या बात कोन दिखदी उनने। तो म्हारे हाडां ने बेचियो न्यू कहीं भी। अर बहू को और मारे है नालायक, नहीं कड़े गया वो। बाहर लिकड़ गया, बेरा कोनी कड़े गया है, बड़बड़ांदा गया सै। उसकी बड़बड़ाहट ने तो मैं मेटूंगा एक ना एक दिन। रहण दो स्याणा, बराबर का हो रहा है, खामखा ने ऊपर ना हाथ कर दिया ने तो स्यान सी उतर जाएगी। या तो दिखे है, एक ना एक दिन वो भी जाता रहेगा यो अपनी, इस बड़े नहीं तो उस बड़े। तो इब के करां, भुगतना तो पड़ेगा, कह्या कर नर भाग जाम जा अर आ जा, भुगतना पड़या करे सै, तो आपां ने जाम दिया। बस, जाम्या गया, अर धर दे इन पीसां ने, अर दाम संभाल के धर दिए, अर बहू के घणे तो नहीं मारे हूँ। ना घणे तो के, फिर थप्पड़ चट्टू तो मारेगा, फिर भी इतना मैं पहुंचे गई थी। धर दे, जाम गया नर भाग। इसी निकम्मी औलाद भगवान किसे ने ना दिए। मेरा ससुरा न्यू था। यो के सांग लिया है? सांग दिखा रहा है, लाग गए 12,000 रुपये इसका है। 12 है के चीज या? गंडासा सै। इसमें छानी कुटेगी? तो और के, इसका कित करे? अरे मुंह तो रहा यो रांड, तन्ने दिखता कोनी? मेरे कोनी समझ में आवे, बता कड़े पटा चढ़ेगा इसका, हैं? पटा पटा कोन चढ़ाना। तो? आड़े मोटर फिट होगी इसकी, अर आड़े तो फैन बेल्ट चढ़ के ना, अर या आएगी, आड़े बेड़ देंगे उसका चक्कर है, टायर के ना। बेरा नी के के सांग चक ल्यावे है, हैं? कदे छानी काट के देखी इस पे, कटेगी कि ना कटेगी? दे काटा इस पे तो, इसमें के दिक्कत सै, मंत्र पढ़ने हैं। सूल ए तो और सै, ना तो इसका पार्टीशन बनवाना, ये सही, माड़ी जगह खोद के ना, ये टायर उसका मत धस जाएंगे, कुकरे भी कोनी हाल देख। ले, ये तो गेर की दाब लागेगी, जा पे भाज लेगी या तो। भाजेगी कित है, नू ना के मोटर खांचेगी इसने, मोटर तो इसके ऊपर ही है। मेरी बात कोनी समझण लाग रहा तू। देख, इसमें गेरा लगावांगे, खटखट हालेगी तो या पे चालेगी। अरे जुकर गाड़ी का ओट लगाए थे टायर का, न्यू इसका लगेगी। अब बोली बूच है। ओहो, बता ले, इब इसका ओट लगा के छानी कूटेगी, वा ओट लिकड़गी तो भाजी जावेगी। पूरा ही लगा देंगे इसने। उरा कोनी लागे, उरा कपड़ा धोण की मशीन धरूंगी मैं। हाँ रे, एक बात तो सै, पौवा ही ना तो तन्ने ढूंढो बैठना जगह पांदी, और ना उतरी मशीन ना तो एक आसे फूक लिया करो। क्या खातर? सब दिन पाणी ढोए जाऊंगी, उरे सहूलियत है। अरे। नई टूंटी और लगा दी नाल। ओड़े नहीं भरना के धो लिया करे, ओड़े रुकी नु अभी दबरी है लाइन, उरती तू नाली बिछाओगी। फिर मन्ने मेरी सहूलियत देखणी है, तेरे हिसाब तै कोनी चालणा। तेरी यात्रा करवा लिए, गंडासा तो आड़े चालेगा। ठीक सै, तो मैं भी देखूंगी, तू ए छानी कूटिए उरे, मैं कोनी कूटूं। तेरे तो ऊंचा यो होए गया, तेरे तो गेरे कोन लागणे। ठीक सै, तो या ए बात है नी, खुद काम करेगा नी सारे, जद आपे बेरा पड़ जाएगा। आज ला खुद ही करे हैं सारे, तन्ने कौन से कौन से करे हैं? आपका नौ है, हर दो है, हर गिरका है। तो और के करूं, बेसुरी रह जाऊं? बेसुरी की बात कोनी, एक काम कर, वो बन्ना पन्ना ल्या, जोड़ दे रखा बैठक में, वो चक्कर खोल ल्या हूँ, मेरे के तगाजा डटा है, मोटर ही फिट कर दूंगा और वो चक्कर नै बेड़ दूंगा, पांच चार गेरे बरसी नै काट के देखूं हूँ। चक्कर? पुराना तगा ल्याऊंगा खोल के, इसका बेड़ूंगा। अच्छा, मन्ने तो ध्यान ही कोनी करया। हे भगवान, बेरा नी के के चीज चला दे मालिक भी, हैं? और क्या रे? इतना भी कोनी लिया करे हो, 5-4 मिनट होया करे है। अरे, ये मैं आराम हो है, जब बेटाल करूं। वो सांस तो जुड़ता सा जुड़ेगा, और यो खत्म हो जाएगा, फिर के करोगे? एक हुआ, मशीन आवा भाप लेण की, वो मां वा टिक्की गेर के, वा पाड़ेगी जरड़ा नै। तो वा कित ल्यावां? वो टिंगर नै कह दिए, ल्या देगा। टिंगर नै कह दूंगी, वो ल्या देगा। सुनाई करे सै वो? मेरे पास करेगा सुनाई। उसका किमे फर्क पड़े ना, वो कौन सी कदर करण लाग रहा है? मेरा लिखा है। लेट जाओ थोड़ी सी देर, तो सांस टिक जाएगा। लेटूं कोनी, जो तल्ला में लागे, मेरे गात में लेटा तो जांदा है कोनी। तो मैं के करूं? मेरे के हाथ बात सै? प्रदीप नै कह दे भी, प्रदीप नै बुला लिया। हाँ, उड़े जाऊंगी, वा बहू फेर बरड़ावैगी खामखा नै, थामनै बेरा है उसका भी। रड़े काम हो रहा, बहू आले भी। ठीक सै तो ले जा आऊंगी मैं, देखी जागी किमे कहूगी तो, बेरा तो पाटै है। ठीक सै, कर ले तू किमे बणदा हो तो तेरा, नहीं मन्नै तू एक गोली ल्या दे सल्फास की, मेरी रांद कट जाएगी। किसी बात करण लाग रहे हो थाम? थोड़ी देर लेट जाओ, ले मैं जाके आऊं। जा। आराम कर लो थाम। ले, इसने धरते। तो थोड़ी बार। ओहो। हे भगवान, बड़ा काम हो गया। प्रदीप रे, प्रदीप रे। हाँ। अरे, प्रदीप कड़ गया? के बात थी, मन्ने बता दे। सारी हाण प्रदीप, प्रदीप, प्रदीप लागे रहोगे। बेटी, तेरे सुसरे की जमा ए आसंग कोनी। प्रदीप कड़े है, उसके धोरे एक बै करिए फोन। के गोली लागी, कित्ते कोनी मरदा बुड्ढा। मरदा हो तो सौ बर मरो, म्हारा के फर्क पड़े? ये किसी बात करे है, घर में बड्डा का सहारा होया करे सै। अच्छा, हमने कोई सहारा कोनी थारा। किस दिन सहारा लगाया है? इतनी बड़ी बड़ी बात मान लाग रही। एरी बीमारी होंदे यो कर पावा तमने। आए तो बहू बेटे दिख्या करे बुढ़ापा में हारी बीमारी में। और बेटी देख, प्रदीप ना सै ना, तो थोड़े से पीसे दे दे, तेरे सुसरे नै मैं दिखा ल्याऊंगी। हाँ, बड़ी राजी राजी दिखा ल्याओगी, गिन्नी गिना के गई थी। और भी होगे तेरे बहू बेटे ओड़े, ले ले उनते, उनका जड़ में धरी बैठी तू। आए, जब वो किसे कर्म का हो, तो अड़ा तक आण की मन्ने के जरूरत थी? दिखाए ना ल्याऊं री बना तै। इतनी सोचै नी तो उनके धोरै कोनी रेवै रे, म्हारे धोरै आ ज्या रे। अर वे 2 किल्ले बोण नै हमनै ही देवैं रे, ना कि उननै। हाय, उन 2 किल्ले में के पैदा हो सै न्यारी ए? Our new बता, हम के छाती पर धर के ले जावांगे? आड़ै रह ज्यागा, थम ही बोओगे उननै। हाँ, या बात सोचै नी तो थारे धोरै राखो ए कोनी, तमनै तो रपिये अर बीमारी में दोनों पासे तै मिल जाए रे, जे सोच के चालो तो। हम तो भतेरी सोचण लाग रहे हैं, फिर थमनै भी सोचणा चाहिए किमे। हमने तो सोच राखी है, हम नी लगावां 1 रुपया भी। जिसका 2 किल्ला की कमाई देओ नी, वो ही दिखाओगा तमने। ठीक सै बेबे, थम भी राजी रहो अर वे भी, म्हारी देखी जागी, मरांगे अक जीवांगे। हमने कद राजी रुखाळा सै। हमने कद राजी रहण दोगे तम? हैं, छाती पर धर रहे तम, ले रोज दे गेड़ा खा के आ जाओगे। ए कोन्या आऊं, बस नुए चाहवै है के? मैं तो चाहूं नी हूँ, फिर रांद तो कोनी कटदी थारी। कटगी रांद। कदे वो रास्ता में मिल गया नी, तो उसका गैल ही हो लेगा, देखूं। बाबू। हाँ। पूरा लेट रह्या के? हाँ, लेट रह्या बेटा। देखो था। हाँ। लाया, मशीन तो लिया है मेरी ताई पे। अच्छा। ये वो लाइट कोई नहीं। आ जाएगी लाइट, इन्वर्टर में ला ले। एक बात बताऊं के? हाँ। या एक बार इब तो मैं लगाए जाऊंगा, फिर 2 ही घंटा में फेर ला लिए थोड़ी ही। अच्छा। घणी घणी देर कोन लगाणी, ज्यादा ज्यादा 3 मिनट। ठीक है बेटा, बता दिए तू मन्ने, मैं न्यू ला लूंगा। तन्ने बेरा कोनी के मेरा गैल भी इसा काम हो रहा है। आड़े घणी देर बैठा रहेगा ना, तो वा रांड गेल गेल आ लेगी। इबे आ लेगी बेटा, फोड़ा ठा के। न्यू बता बाबू। हाँ बेटा। वा मेरी ताई भी कहवै थी, न्यू बोली भाई जड़ै तै मैं दवाई पाणी ल्याई थी ना, हाँ। उस हॉस्पिटल में तो दिखा ल्याओ तेरे बाबू ने, के बेरा उड़े तो आराम लाग जा। ये तो साल भर में एक ए टिक्का लगवा के ल्याओ है और उड़े जाणा पड़े है। बेटा, ये बीमारी न्यारी न्यारी होवे है। मेरा तो ठंड लाग गई थी और उधर नमूनिया बन गया। वो नमूनिया तो खाली हो रही है, मेरे तो छाती रुक रही है जमा। बाबू, मेरी ताई का भी न्यू दिक्कत बनी थी और बणदी बणदी इतनी ओवर हो गई थी कि उराली तो गोली दवाई भी काम कोनी करया करदी। ये 6-7 महीने हुए हैं तेरे तो, ज्यादा लंबा टाइम लिकड़ गया ना, ये दवाई न्यू रहेंगी, किम्मे काम कोनी करे। बेटा, चला तो जाऊंगा, उड़े के बेरा कितना खर्चा लागेगा, तो खर्चा कौन देगा? तेरा जातर है के खर्चा देण का? बाबू, वो भाई साहब जाण ला रहा उड़े, किमे पीसे तो लेंदा ही होगा। बेटा, एक अठन्नी कोन देंदा, कालर कर राख्या उसने तो। कोई बात कोन्या बाबू, मैं तो जीवे हूँ, मैं लगाऊंगा सारा खर्चा, चिंता ना करे तू। बेटा, अरे या, एक बार ला जा मेरे, मन्ने बेरा पट जाएगा। हाँ। सुत्ते हो के? सब दिन टांग पर टांग धर के सुत्ते रहिए। मन्ने एक बात बता, तू चाहवे के है? आदमी ने कोई यहाँ दो घड़ी सोण भी दिया कर। अच्छा, कै घंटे हो गए सुत्या ने? मन्ने तेरी तनख्वाह का सारा हिसाब किताब चाहिए। बहुत दिन हो गए तन्ने खुला चरदी आनी। किमे कोन जाए, काम कर ले। मैं तो सब दिन अपने काम करूँ, तू बता, बाहर न जांदे तो तू हा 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 हू करण लाग जा, और घर न बड़दी तेरा सर दुखे है। तू किसने देख के राजी है, नू बता दे। तू मेरे के लिए खुश है भी या नहीं सै, वा बता दे। मैं नू चाहूँ हूँ शांति रह इस घर में, मन्ने शांति चाहिए, मन्ने और किमे ना चाहिए। तू इतना कर दे, बहुत मेहरबानी होगी तेरी। अच्छा, मैं ये कर दूं, हैं? और वो बाबू ने कितने दिन हो गए बीमार पड़्या ने, कदे संभाल भी लिया कर, हैं? वो बेटा बेटा करी जा, 1 मिनट भी नहीं पूछदा, बाबू तेरा के हो रहा, के नहीं हो रहा है। सारे पड़ोसी हालचाल पूछ गए, वो बडना भी हालचाल पूछ गया, हैं? बापू के सोचेगा, अक वो छोरा तो आ गया, अरे ने बापू ने 2 किल्ले फालतू ले राखे, आपां बोवां हां, और वो तो पूछे ना पूछे, उसका के मतलब सै? क्यां तै, उसका जाम कोनी, क्यां तै कोन पूछा वो? 2 किल्ले बो राखे तो फिर चैन करे सै। वो तो कोन पूछा, अर तन्ने पूछना पड़ेगा, तू छोटा छोरा उसका, ठीक सै? मैं तो किसे ने ना पूछदा, अर उसका हाड़ नहीं पाट रहा, जानबूझ के करा सै। मेरे सांस की बीमारी होगी, सांस की। वो होक्का पिए जाओ, 70-70 घंटे बैठा बैठा। परसों आंदा आंदा देखा था मन्ने उड़े, लीले का बाहण आगे बीड़ी सा रहा था, सुट्टे मारा थोड़ा सा फुर फुर। वो तो बुढ़ा आदमी होक्का पियो है, और तू बाहर होटलां पे खाणा खाण लाग रहा रे, सारे पीसे तू उड़ाण लाग रहा, कोई जरूरत नहीं है बापू पीसे लगा दे। तू तो उसका जाम्योड़ा है, मैं तो फिर भी पराई सूं, फिर भी उनका ध्यान राखूं सूं। शर्म कर ले थोड़ी बहुत। आ रही है मन्ने शर्म, मन्ने ना करनी शर्म है। तू जाके ना अपना काम कर, नहीं एक घूंट लागेगा, भीत कै जाई चिपैगी। तन्ने आवै के करणा, बस यो थप्पड़ बार बार यो दिखाई जाइए। अर एक बात बताऊं, आखिरी बार समझाऊं, जै बापू कै किमे हो गया अर मर गया ना, कांधा देण भी ना आ जाइए। हाँ, तेरे धोरै अगर मर जाए ना बाबू, अर कोई नू कह दे 100 रुपया का कफन ल्या, तेरे धोरै कफन के रुपये कोन पावे। इसी औलाद तै तो भगवान नू करे बिना औलाद राख दे, निकम्मी औलाद है। हाँ तो लिकड़ जा ना फिर, मेरे तो किम्मे कोनी, तू भी क्यों रह रही है उरै? हाथ ना लगा दिए बाबू कै, मैं मेरे भाई नै बुला के ना आप दिखा लूंगी डॉक्टर कै। हाँ तो दिखा ले फिर, मेरे आगे चर्चा करनी जरूरी तन्ने? बेफालतू की, सुथरी नींद आ री थी, इब ना तो नींद आवे अर ना इस घर में सुकून सुथरा। बाबू। हाँ बेटा। आज चाल पारजूती, दवाई दुवाई के ल्याऊंगा तन्ने। ना बेटा, के करेगा, मरण दे मन्ने आड़े। हाँ बाबू। हाँ बेटा। मरण का इतना तकाजा लग रहा, मामा कै जाके आणा के? अक 5-7 दिन ओड़ै घूम फिर के उल्टा ही फेर आ जाइए। ना बेटा, मैं कोन जांदा। क्यां तै कोन जांदा बाबू? इब मन्ने सारा प्रबंध कर लिया है। अनिल ती गाड़ी भी कह दी, मंगवा दी, वा बरना गाड़न हो रही है। बैठ के आराम तै चालांगे, गोली दवाई सा बढ़िया इलाज कर देंगे, सरग बरगा साजा हो जाएगा। बेटा, तू तो भूल गया होगा उन दिनां नै, मैं कोन भूल्या हूँ। जब मैं इस नालायक खातर है ना, तेरे गेल्यां लड़ के 2 किल्ले का हक लेके आया था। अक मैं, मेरा छोरा मरूंगा सोमबीर मैं, अर तेरी माँ, अर वो दोनों किल्ले सोमबीर नै दूंगा। बेटा, रहण दे तेरे बाबू नै दवाई दुआण नै। उस बहू नै बेरा पाटेगा, खामखा नै वा रोले करेगी। म्हारा खातर तू अपणा ढूंढ क्यों उजाड़न लाग रह्या सै? किसी बात करण लाग रही बे माँ? वा पूछणी के जरूरी है? बाबू है मेरा। बेटा, आज नू बेरा पाट्या है, तू सही था अर यो नालायक गलत था। तो बेटा, उस टाइम पर मेरा भूल का थप्पड़ लाग रहा था, और जो उस टाइम पे मैंने फैसला लिया था ना, मैंने बहुत घणा गलत लिया था। जो मैं उस टाइम पर सही फैसला ले लूँ ना, तो मन्ने ये दिन नहीं देखणे थे आज। मेरी पूरी सेवा हो अर मेरा पूरा इलाज हो। बाबू, किसी बात करण लाग रह्या है? फैसला लेण नै के आड़ै भारत पाकिस्तान की लड़ाई छिड़ रही थी? बाबू, तेरे जमीन है, तन्ने म्हारे तक जमीन देई है। जो उस जमीन नै म्हारे आण तै पहलां तू बेच देंदा सारी नै, जो कर औरां के बालक जो रुलते हांडण लाग रहे, उनके माँ बापुआं नै बेच खाई सारी, फिर हम के कर लेंदे? किसी बात कर बाबू, चल, वा जमीन उरै ही रहेगी। ठीक सै। ठीक हो गया ना, चलो। वा बहू हमने दुखी रखेगी, सुखी रखेगी, न्यूए रह लेंगे। हाँ। फिर अड़े इस निरभाग गेल ना रहना। बेटा, एक बात और कहूँ फिर मैं। हाँ बाबू। जो मेरे 2 किल्ले हैं, तेरी माँ का अर मेरा हक, उन्हें मैं गेल्यां लेके चलूंगा। वो ही तेरे हैं बेटा। देख बाबू, आड़े बात बिगड़ेगी अपनी। अगर तन्ने कोई फैसला इब्बी भी करणा है ना, इब्बी भी बाबू तू गलत चल रहा है। वो 2 किल्ले सै ना, वो एक भाई ने दे दे, एक मेरे में रह जाएगा, म्हारी आधी आधी कर दे। जौन से तम अच्छे लागोगे ना, अपनी रोटी दे देगा वो। ना बेटा, इस नालायक ने कोनी दूं। तेरी माँ की और मेरी वो हालत कर रखी है इसने, पूछा ना बस। चल बेटा। आ जा बाबू। बाबू, बाबू। माँ बापू तो गए, लेकिन तेरे फिर भी अकल नहीं लागे। लेकिन इस घर में मैं भी ना रहूं। अर यो करया बैग पैक, अर इब गई मैं। इब पकवान पकवान नहीं, लत्ते भी बाहर धुआइए, ठीक सै? अर रोटी दोनों टेम खाइए उड़े। फेर बेरा पाटेगा तने, जब यो खाली घर तने खाण ना आवैगा। तू किसी बात करे है, देख, और जो आज लग इस घर में जो भी चाल रहा था ना, देख, उस बात का मेरे पछतावा है। अर है ना, तू मन्ने छोड़ के ना जावे यार। तन्ने सही बताऊं ना, तो 10 दिन हो गए मन्ने नौकरी पे तै काढ दे रख्या है। मैं कोई दूसरी नौकरी देख लूंगा। अर मैं आज तै वादा करूं तेरे तै, मैं घर तै बाहर कड़े खाणा कोनी खाऊंगा, घर की रोटी खाऊंगा हमेशा। आज जो बाबू ने मेरे तै बोल बोले ना, वे बोल मेरे भीतर लम लागे हैं। आज मन्ने बेरा पाट्या है, अपणा घर के हो है, अपणा परिवार के हो है, अपणे परिवार के लोगां के बीच में प्यार के हो है। इब बेरा पाट गया? मैं नादान था, मैं तो बालक बुद्धि बरत्या करता हमेशा। मन्ने कदे नू नी सोची करे, तू 20,000 रुपये, 10,000 रुपये कमावे, घरां भी देणे होया करे। हमेशा यो खा ले, वो खा ले, घर की रोटी सुथरी नहीं होंदी, बस यो सोचा करता। लेकिन आज समझ में आई है, असली घर बसाणा यो कोनी होंदा कि खुद की इच्छा पूरी कराए। स्याणा, 100 बार समझाया था, अक मान जा, मान जा, लेकिन तू मान्या नहीं। अर इब घर उजड़ लिया ना, जित तेरा कल आई सै। स्याणी, बस मन्नै तू माफ कर दे, माँ बाबू तो मन्नै माफ कर देंगे। मैं तो के माफ करूंगी, इब्बी भी देर कोनी होई है। चल, माँ बापू नै मना के ल्यावांगे उल्टे घर नै। चल।